Smiley baby! ए भूत जाऊन छाड जुम गोटी पहिले आउँछ कि केबेड अनि म उताको छाडिबिनी रे तती काली ठुमी भुकिला अछि अरे छाड मते म घरको जिबे टाइम हैला नि काली गोटे कुकुडा खाइथिले ए देख म उठरे रक्त आजि तते खाइबे ठी सस्ता उतर हो तुते कुकुडा जाऊ कहू त तीनटा हाड म जिरो 6 कोन हाड ते केते पाथो के जान ते छुआ बुता हेबे बड़ तार मत खाइबो ମୁଁ ଭାବିଲି ଗୋଟେ ବଡ଼ ଭୂତ ଥିବ ତା ସେ ଛୁଆ ଭୂତ ଅଛି ଗୋଟେ ଛି ରହ ମୋ ସାଙ୍ଗକୁ ଫୋନ କର हेलो हाँ सांग ए राइट राइट मत भूत होई जोटे छुआ भूत होची मत कहूची खाइबो रह तुम पाखर वाला कहीं आसु खाइबो मत कहूची हैला से कहूची मत खाइदब तू आई युद्ध करके मत मत छड़िक नहीं जी आई तुम पाखर आई जा कुकुड़ा खाई खाई मो ओ चिकेन चाहिए ओ चिकेन नहीं शीघ्र आए अरे आई रे मत डर लगे टिके टिके अरे उठा रे ओ आई शीघ्र आई रे भाई रा मो सांग को फोन करी से आसला मत लड़े करी सदांगर मत नहीं जीव तो आगुरी मुझे नहीं तो जगह से मो जगह तो आम पाक आसा चेष्टा कर देखी कथा कहबू A few moments later. भूत देख एटा मु
ଏଠି ଫାପଡ଼ିନି ସିଏ ମାନେ ସେଠି ଯାଇକି ଚାଲିଗଲା ଫାପଡ଼ିନି ତଳେ ପଡ଼ିଲା କେନେ କହ ମୁଁ କଣ ପକେଇଛି? ତୁ ଭୂତ ବେ ଏଠି ଜାଣୁନୁ ବେଟା ମୁଁ ଏଠି ମାରିନି ତଳେ ପଡ଼ିଲା କେନେ କହ ମୁଁ କଣ ପକେଇଛି? ନାଇଁ ମୁଁ କଣ ପକେଇଛି? ତୁ କହିପାରିବୁନି ମୁଁ କେମିତି କହିବି? ତୁ ଶସ୍ତା କଥା ମାରି ତୁ କୁକୁଡ଼ା ଛା କହୁଛୁ ଟିକେ ବୁଦ୍ଧି ବୁଦ୍ଧିରେ ଆସିବ ଏତିକି ବୁଦ୍ଧି ବି ନାହିଁ ଗରମ କଥା କହୁଛୁ ଗରମ ବୁଦ୍ଧି ଏଇ 36 ମିଲିୟନକୁ 37 ଗୁଣ୍ଡା ଏକା ଲଢିବ ଆଉ କହିବି ଜାଗାରେ ବସ ଲକ୍ଷ୍ମଣ ରେଖା ପାର କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବୁ ତୁ 3 days later. କିଡି ମିକିଡି ଧାଇଁ କିଡି କିଡି କଇଁଚା କାକଡା ଖା। ତୁ ମତେ ଭେଟିଲୁ ମୁଁ ଏବେ କହୁଛି ଇକିରି ମିକିରି କଇଁଚ କାକୁଡି ତାପରେ ଖା ତୁ ମତେ ମାରିବୁ? ତ ମତେ ବି ଦେଖା ହଉଛି ଭୂତ ଟୁକିରେ ତତେ ମୁଁ କେବେ ଫୋନ କରିଛି 2-3 ଦିନ 2 ଦିନ ତଳେ ତୋର ଆଜି ମନେ ପଡିଲା ଭୁଲି ସରି ଖେଳ ଶେଷ